वे मेरे बहन भाइयों, सब नै मेरी हाथ जोड़ कर राम राम। और मेरी बहू बेटियां नै बहुत आशीर्वाद, सदा सुखी रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार, दीर्घायु, स्वस्थ, निरोग रहो। अपने घर में अच्छी अच्छी बात सुनते रहो, माँ बाप के आज्ञाकारी बच्चे बने रहो। बे बहनों, नई ताज़ा बताऊं, बोला दुनिया में वो बड्डे स्याणे कहा करते ना, अरे बोला दुनिया में कोई हंसे, कोई रोवे, कोई गावे। सै ना ये बात, किसे का भाई कोई मातम, हर किसे का शादी होण लाग रही है। तो भाई तो संसार है। एक भाण, ये आजकल जोर चल रहा है ना, वे छुट्टियां में आ जाओ बे भाणो, कोई बुलावे है, कोई बुलाई हुई है ना बोलता कोन्या, कोई दो चार दिन रह के मुंह तै बोलते कोन्या, भाभी भाज्या है, बस सारे ढाल का सब कुछ चल रहा है। तो सुनो भाई, एक भाण का पति 22 साल तै सीरियस मामला चल रहा है, सत्य घटना। उसकी किडनी खराब है। तो भाई, वह साल में न्यू ना बेरा कई एक बार जा भाई के दरवाजे पर, माँ बाबू सै नहीं, अर भाई बहुत अच्छा। अर ये बात तमने भाइयों ध्यान तै सुननी पड़ेगी, हम लोग इसी हों सब, सुनियो ध्यान तै। एक जो भाण हो ना भाण, माँ के पाछे वा भाण भी है, अर माँ भी है, अर तेरी साथण भी है, तेरा सहारा भी, कदे सहारा भाण अर कदे सहारा भाई। ये वो बखत बखत की बात। तै इब साल भर तै आवे जावे है वा, इब नई आई है जो सुनो। भाण खड़ी दरवाजे पे, बैल बजाई है, भाभी आई है। भाभी बेबस लाचार ननद का मुंह देख के अर कवाड़ तो खोल दिए अर भीतर बड़ जा है। जिस तरह ये स्वागत है, वो अपना घर न्यू पराया हो जा है। एक तो न्यू कहा का आ जा बर, कुछ नहीं बोली। वो उड़ै भीतर उसका पति बैठा है, उसने बोली, बताया था फेर आगी मुंह ठाके ना। पता इब के म्हारी कोन्या बात बने न्यू, भतेरा पीसा ला लिया हमने। इब के न जा पीसे दे, अर तै इसकी टूम धरवाणी है, इसके गहने धरवा ले। आगे कदे इसका ब्योंत हो ना हो, कम तै कम म्हारा वो तो रही रहे। ये लफ्ज है भाभी के। भाई ने सुन लिए, भाई ने बेरा, भाई बोलण तै तो रोला ये मत सक, बोला ठीक सै, हाँ, या बात तन्ने सही कही। बोले के बात है, कुआ खड़ी? बोले बुला तो ले भीतर, भाई गया भाज्या। आजा बेबे। ए भाई, अरे दरवाजे पर तै भी भीतर नहीं बुलाते रे। अरे भाभी न्यू लखा के अंदर भाज के भीतर बड़ गई। बोले आजा बे, बैठ जा। बैठ गए। बोले के बात बे? न्यू न्यू भाई, 1 लाख रुपये चाहिए हैं। वो डायलिसिस पर महीने में दो बार वो डायलिसिस होया करती उसकी वे। उड़ै पीसा लागे घणा। छोरी लोटली पटली, उम्र थोड़ी बटेऊ की, बालक याने पीसा बिना न्यू सोचा क्यूकर जान चली जाएगी। भाई रहा मेरा, भाई ठीक है बिल्कुल, पर या ज्यां तै सुनाऊं तुमने, या बात ज्यां तै बताऊं हूँ, अक किसने न्यू सुन लियो ध्यान तै। ना तो कोई जरूरी नहीं थी या बतानी। हारी बीमारी किसका नहीं बेरा, किसका कुड़बे के हो जा, अर किसने भाई ने जरूरत पड़ जा, अक बेबे ने पड़ जा, किसे का नहीं बेरा है। तो भाई बोल्या, बेबे ठीक सै, मिल जाएंगे तने। बीच में वा भाभी बोल पड़ी, अक बर इब के तू अपने ना सारी टूम धर जा, जब पीसे मिल लेंगे। इब के बेरा कितने दिन का काम है यो तो। वो भाई कह ना लखाई लाचार आंख्यां तै एकदम, मेरा भाई के कह। भाई बोल्या, बे ठीक कह है या, तो अपनी सारी टूम धर जाइए। वा जो कर भाई को दूसरे उसमें रह, बेबे थोड़ी और परे नै रह, कस्बे टाइप में। भाई नै कह दिया, "बेबे, उड़ै टूम दे दिए।" भाई की थी सोने की दुकान, बहुत बड्डी दुकान, बड़े बड़े वो ले है कती। अर आज ताईं वो ही साध रहा बेबे की, पर उसतै पत्नी तै बिना बताए। एक दो बार तो उसकै आगै दिए हैं, फिर वा नाटगी। अक न्यू पैसे नहीं देणे हैं, कित तै आवैं। तो भाई, वा बाण कित जा, किसकै जा और बाण? जो थोड़ा बहुत वो धंधा नौकरी करे था, इब वो खाट में पड़्या रहे। तै उड़ै दुकान पर चली जाइए बेबे। भाई बोल्या, दुकान पे वो सै ना नौकर है, अर एक मुनीम है, रमेश नाम सै उसका, उसनै कह दिए, उसकै धोरै टूम जमा करा दिए अपणी, अर 1 लाख रुपये ले जाइए। न्यूं तै वा भाभी का पेटा भर गया। होगी बात। छोरी जा दुकान पे, बोली, भाई ना, अपणे उस पे घरां जा हुआ। वा ली आई भाई अपणी टूम, जो भी थी उसकी, बेरा भाभी नै कितनी चढ़ रही है। तो मेरे भाइयो, उसनै न्यू बेरा अक भाई ये भी धर के भाई धोरै तै मिल जाएंगे, तो न्यू तो रहेगी। मान ले मैं पीसे ना देण पाऊँ, तो मेरा जेवर मेरे भाई का ही, भाभी का तो रह जाएगा, और तो किते ना जाएगा। भाई वा ली आई, ल्याके गई दुकान पे। इतने भाई नै उसतै, दुकान पर जो रहे थे काम करण आले, उन धोरै फोन कर दिया था अक ये बात है, अर 1 लाख रुपया दे दियो, our new कह दियो उसनै, जब भी तन्नै जरूरत हो, आड़ै ही आ जा सीधे। अर ये जेवर उसके लेणे नहीं है, ले जावे अपणे। भाई यो छोरी नै आकर धरे जेवर, बोल्या, रे, भाई का बेरा आया होगा? अक हाँ आया था भाई। भाई, मन्नै 1 लाख रुपये चाहिए, ले ये मेरे जेवर धर ले। तो वो बोल्या, जो उड़ै सहायक सै काम करै हैं, बोल्या, बे, ये 1 लाख रुपये ले अर अपणे जेवर ले जा उल्टे, अर तन्नै जब भी जरूरत हो, रात अर दिन कोडै पे आड़ै सीधी आ जाइए। कल इतना बड़ा एक वो डील डाल होया नहीं करै इनकी, इतनी बड़ी डील हुई है। ये तेरे तै पैसा भाई दे है, जब बता या म्हारे तै आई है, लखांते रह गए बहुत आदमी। तब भाई नै भी न्यू कही है, साहब नै न्यू कही है, अक बेबे नै या बात समझा दिए, इस दुकान पै आओगी रात अर दिन कोडै भर में, जितना पैसा तन्नै चाहिएगा तेरा भाई देगा। तम भाण का, हाँ, मन्नै घर वो भी बसाणा बे, बात भी ठीक सै। अर बे, मन्नै भाण भी चाहिए। अर मेरी बेबे, तेरे खातर हाजर हूँ 24 घंटे। अर मैं उड़ै भी, क्योंकि वो 1 साल ताईं पूरा हांडै है, वो डायलिसिस पर सब क्यांए पर यो भाई ही ले जा, और कौन ले जा? वो इस कंडीशन में है। भाई धोरै गाड़ी गुड्डी है, जब वो ले जाणा पड़ै 2 दिन, हफ्ते, महीने में, जब यो ही लेकर जा, उड़ै तै अपणी दुकान पर तै। तो मेरे भाइयों, मन्नै एक बात बताई है, इसनै ध्यान तै सुण ल्यो। मैं भी मैं हूँ, मैं के दुनिया तै न्यारी हूँ। म्हारे बड्डे न्यू कहा करते, मन्नै खुद सुण राख्या रे अपणे घरां में, कहते ये बूढ़े, बोले, उरै नै सुणो रे, अपणी बीरबानी तै सारा भेद ना दिया करैं। ले भाई, ये मन्नै सुण राखी है। सारा भेद नहीं दिया करते बोल्या लुगाई तै। तब या बात है, उसके ध्यान आगी याड़े। रिश्ते हैं, उस्से घर की बाण है अर उस्से घर का वो भाई, भाभी है, भाई मदद मांगे है वा, कित जागी और बताओ कित के जागी, गरीब हालत होगी। तो मन्ने या बात जान के भेद मत बताओ, क्योंकि हम भी सुन रहे हैं बे। अर ईब तो पहले सब कुछ है, आगा मोती थारा आगे है। पहले के आदमी दो दो लुगाई होया करती, म्हारे थी दो, मेरे सासू के मजाल मेरा ससुरा को बात बता दे उनका आगे। ए न्यू घर चाल्या करते, घरां में रोले ना होया करते। आज एक सासू ना उठती, अर बुढ़ापे तक दो। अर जब वो जा ली ना दोनों, जब न्यू बोल्या, "अरे भाई, आंडी तो इब्बी भी जीवै, देख ले, दो दो बहू थी, दोनों जा ली।" हांसी करया करता। मतलब घर में कुछ चलाण खातर, अपना निभाण खातर फर्ज भी कुछ बात हो इसी। ये धोखा नहीं है, अक भाई पत्नी तो धोखा है, ये हम हैं लुगाई, हम करण ना दें। ज्यां तो ये बात कही गई है, अक सारी बात ना बताया करते। अर पहले था और तरह का माहौल, कट्ठे परिवार होया करते, सब न्यू आप अपणियां ने कानां में पाउन लाग गए तो कौन बजगी तान तड़के हुआ बेगन तारे पावेगी। तो या सिर्फ न्यू बताइए मेरे भाइयों, अक एक भाण थारी मजबूरी में दरवाजे पर खड़ी है सहायता खातिर। मान ले कुछ गड़बड़ हो जाएगी तो फिर तमने उसका कष्ट नहीं ठाणा पड़ेगा। अर जो असली खानदानी लुगाई है घर में, वा तो आप उस तै कहण की जरूरत नहीं है। अर नहीं तो जिस तरियां इस भाई ने करया है, ये भी करण में कोई भी शर्म नहीं है, ना झिझक। वा भी तेरी बाण है, उसका भी घर में साझा सै अर उम्मीद है अपने भाई पे। अर जब भाभी अच्छी है तो वा बेझिझक, पर कुछ कमी पा जा म्हारे में तो भाई न्यू करण का कोई हरज नहीं है। अपनी बाण की मदद कर। बाण हो जा ना इस जगह पर खड़ी, बाण ने न्यू बेरा पाट जा के मेरे भाई का न्यू है, अपनी एक किडनी काढ के दे देगी रे अपने भाई खातर। याद रखना बहुतों भी। अर मेरे बाण भाइयों, मदद तै न्यू कहा करें, किसे मजबूर लाचार की औरां की भी कर देनी चाहिए। और या तो थारे घर की बेटी है, या ज्यूकर साथ साथ में भाज के आवे है, तमने न्यू बेरा इसके पां क्यूकर टिके हैं घर में। उसका ही घर है वो, उड़ै खेल कूद कर बड्डी होकर काम करके जा रही, अरे उसके पां क्यूकर आण के टिके हैं, वो ही घर बिराणा हो रहा उसने। एक तो लाचारी, ऊपर तै भाभी का व्यवहार ठीक नहीं। उसने देखो न तम अक वा क्यूकर पां धरे आण के उधेड़ पे। सोचो, किसे की ये बात सुन के तो न्यू आवे ध्यान में, कल ने किसी के साथ भी कुछ हो सके है। उसका भी हंसता खेलता परिवार था, वा भी भाई धोरे न्यू आया करती ज्यूकर ईद का चांद लिकड़या करे। समझ गए ना बात है? मजबूरी, लाचारी, हारी बीमारी, इसी चीज हो हैं। अक हमने अपनी औलादे कितनी प्यारी लागे हैं, तो ये वही औलाद हैं भाण अर भाई, आपस के प्यार की। भाण ने भाई अर भाई ने भाण, यो रिश्ता एक इसा है, अक कई जगह काम आवे है। माँ की जगह भाण काम आवे, अर छोरी ने भाई की जगह बाप जिसा दिखे। तो जै इसी इसी चीजां पर थोड़ा सा न कर देना, इसका के घर ना अड़े। जब देहळ पर तेरी नणंद खड़ी है, वा लाचारी हो रही उसकी गेल्या, अर तन्नै न्यू भी नहीं कही कि भीतर आ जा, अक या फेर आगी पीसे मांगण। भाण भाइयो, अपनी भाण मजबूरी में आई है, उसनै छाती कै ला लो, तुम उसके माँ बाबू हो इब। ना ब्योंत हो, अपनी बेबे का कम तै कम घरां एक आदर तै कर लो। वो उड़े तै भी दुखी अर आड़े तै भी अपमानित। मेरी बहू बेटियो, सदा सुखी रहो। घर में सुख, शांति, समृद्धि जब है, जब जोकरिया बेटी देहळ पै खड़ी है, अर इसनै आंते भाभी नै कह दे, "आजा, हम रहे, तू क्यां नै खाई?"